नमस्कार प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी ताज़ा खबर। और आज के ताज़ा खबर ही बाटे कि मखौरा मनवर बस्ती जिला में एगो महोत्सव रहल, जौना में पवन सिंह अनुपमा यादव के प्रोग्राम रहल। पवन सिंह अनुपमा यादव के स्टेज शो रहल, जौना में सीधा सीधा पवन सिंह अक्षरा सिंह के टारगेट कैले बारे एगो गाना के रूप में। आजकल तो गलते चलते बा, रोज यार भतार बदलते बा। आजकल तो गलते चलते बा, रोज यार भतार बदलते बा। तो सीधा सीधा ये गाना के बोल, ये गाना के बाद और इशारा अक्षरा सिंह के तरफ बा। अक्षरा सिंह के साथे आप सब जानते हैं कि अक्षरा सिंह के साथे पवन सिंह के विवाद चलता है। इस विवाद के आड़ में फिर से एक बार विवाद तूल पड़ल, जोर पड़ल खेसारी के पानी पानी गीत के लेके। भोजपुरी में फिर से बवाल और तहलका मचल सर। और एक बार फिर से पवन सिंह इस महोत्सव में, बस्ती के महोत्सव में टारगेट कैले बड़े अक्षरा सिंह के। वो गाना के बोल से इशारा अक्षरा सिंह के तरफ बा। अब देखल जा कि ये खबर के असर, ये बात के असर अक्षरा सिंह पर कितना पड़ता और अक्षरा सिंह ये पर का एक्शन लेता रही, का एक्शन नहीं लेत। काहे कि भोजपुरी में गर्माहट ख़त्म नहीं किया होखत। भोजपुरी के गर्माहट लगातार चलता और लगातार चलत रही। अभी ऐसा खबर सुने के मिलता, देखे के मिलता कि आप सबके रोंगटा खड़ा हो जाई। अभी ताज़ा न्यूज बाटे कि खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह के बहुत सारा गाना ऑडियो वीडियो के माध्यम से आवे वाला बाटे, जौन बहुत जल्द आप सबके देखे के मिली। एगो गाना पानी पानी आयल तो पवन सिंह और अक्षरा सिंह और खेसारी में बवाल हो गई, पूरा दर्शक में बवाल हो गई। अब देखे के ई बा कि आगे जौन गाना खेसारी लाल यादव के आवता अक्षरा सिंह के साथे, वो गाना के अला के बाद पवन सिंह के रुतबा, पवन सिंह के वो जोश, पवन सिंह के वो बोल, पवन सिंह के खुन्नस, क्रोध अक्षरा सिंह पर, खेसारी पर कैसे निकलता है, कौन माध्यम से निकलता है, ये देखे के बाद, सुने के बाद, समझे के बाद तो सब्सक्राइब करी, लाइक करी भोजपुरी ताज़ा खबर के।